जोहार, मोय ईश्वर कुमार सारंगी, व्याख्याता, मारवाड़ी कॉलेज रांची, इंटरमीडिएट कला संकाय, जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा नागपुरी। आज हमरे क्लास 12वीं कर इलेक्टिव कोर्स में मालती कहानी कर बारे पढ़ब। मालती कहानी टोंगरी और पधरा भाग में संकलित कहानी है। मालती कहानी कर लेखक डॉक्टर उमेश नंद तिवारी जी है। नागपुरी कर विद्वान लेखक डॉक्टर उमेश नंद तिवारी जी कर मालती मूद कहानी है के। वर्तमान में लेखक जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग स्नातकोत्तर नागपुरी में प्रोफेसर हैं। लेखक शुरू से नागपुरी भाषा कर प्रति विशेष लगाव रखेन। इस सोचत रहना कि नागपुरी भाषा कर और बढ़ चढ़ के कैसे विकास होगी। नागपुरी भाषा कर प्रति बहुत जुझारू और कर्मठ विचार कर आदमी है कहें। ये कहानी नारी संवेदना ऊपरे आधारित है। मुदा नारी मन कर मन एकदम साफ सुथरा और परपन होएला। नारी मने दुनिया में त्याग करैया आपन सर्वस्व न्यौछावर करेना। नारी अपन दुख तकलीफ के अपन आचरा में लुकाए लेवैना और हर किस्म कर दुख अपन कर्जा में। यह कथानक ऊपरे आधारित है मालती कहानी। आगे लेखक हमरे पढ़वैया मन के बताए ना कि इतना भव्य आयोजन कर संगे संगे मान सम्मान और इतना महत्तम कर रचना कर करल गेलक। उकर किताब परित्यक्ता कर विमोचन होलक। माइनगर आदमी और रचना उकहो सराहलय ते उकर आँख कर खुशी है के कि नहीं कहे मुश्किल बुझायला। लेखक हमरे मन के जानकारी देवे ना कि मंच से अपन चरका उर्माल से लोर पोछते थाकल लेखे नीचे उतरलक और चुपचाप अपन गाड़ी में बैठ के घर चल अलग। उकर टोटा बथत रहे मुदा कांदे नहीं पार रहे। आगे लेखक हमरे मन के नारी संवेदना कर विषय में बतात हैं। नारी मन कर मन खुला आसमान जैसन होएला। आज उके कोनो कमी नखे। नौकर चाकर बेस सुंदर ले बंगला। समाज में उनके 10 गो जनवैया हैं। आज उनकर महिमा समारोह में पहुंच गेलक। उनकर लिखल किताब स्कूल कॉलेज में चलत है। कॉलेज का प्रिंसिपल भी है कहे। कॉलेज के भी बढ़िया से चलात हैं। तो अपन डिसना में पड़ के फूट फूट के कांदे लागलक। आयना ठीन आवेला जेकर पाछे एगो फोटो जेके उ रोज देखेला, पूजा करेला, श्रद्धा कर फूल चढ़ाएला। मालती, मालती देवी उकर नाव है के उ नामी लड़की कॉलेज कर प्रिंसिपल होए कर नाते सब से मिलजुल के रहे वाला, ते उतना बड़ मान सम्मान पाए के मन से दुखी। मालती अपन बरंडा में हाथ मुंह धोई के बैठल। सेह बेरा मंगरी चाह कर ट्रे लेके अलग और चुपचाप मड़ाई के चल गेलक। मालती दीदी कर चलते ओहो समाज में जगह बनाए ले लागल है। मंगरी गांव से भाई के शहर कर सुंदरई और चमक धमक सुन की मुदा पड़ गेलक दोसर फंदा में। तब एहे मालती ओके बचाए अपन संगे राखल और पढ़ाई लिखाए लागल। अपन ओहे मंगरी शालिनी कर नाव से उनकरे कॉलेज में बीए में पढ़त है। कहानी कर माध्यम से लेखक हमरे के बतात हैं कि गांव घर से आए के शहर में बढ़िया कॉलेज में मंगरी पढ़ाई करत है। मालती कर 10 बछर से सब काम मंगरी देखत रहे। मालती उकर दीदी माए सब कुछ हो गया। शालिनी मालती दीदी कर आपन छुआ और गतर कर हिस्सा ते बन जाए रहे। मुदा मालती चाय पी के फोटो देख के बुदबुदाए लागल और अपन अतीत में डूब गए। लेखक हमरे मन के बतात हैं कि मालती बहुत चंचल, सुंदर और पढ़े लिखे में तेज रहे। माए बाप कर इच्छा रहे कोनो लेखे मैट्रिक पास करी और ब्याह शादी करके छुट्टी पाए जाओ। मुदा मालती मैट्रिक बढ़िया से पास करलक। इतना भर नहीं बल्कि छात्रवृत्ति पाए के बाप हर के समझाए के बीए भी बढ़िया नंबर से पास कर गेलक। मुदा पाछे उकर कोनो नी चललक। माय बाप कर मन नी रहतो हो आजा बाबा कर जीव कर आगे केकरो नी चललक और उकर शादी हो गेलक। आगे लेखक हमरे के मालती कर ससुराल कर बारे बताते हैं। मालती कर ससुर मनकर गांव में बड़का पक्का घर रहे। ससुर कर 10 गो आगे पाछे जी हजोरी करवैया, कोनो बात कर कमी नी रहे। तबे तो दीनानाथ अपन सोना लेखे बेटी मालती के दे देना, संगे संगे रुपया पैसा, हरका बक्सा, पलंग टेबुल, अनठेकान सामान एक किस्म से बेचाए गए दीनानाथ। दमादो सुंदर पढ़ल लिखल वकालत पास कर रहे हैं। लेखक हमरे के मालती कर सुंदरता कर वर्णन कर रहे हैं। चांद लिखे सुंदर पुतो पाए के साइसो कम नी अघालें। देवर ननद सौबे आदर से घर भीतरालें। मालती पहला ही दिन कटिक लजाते डराते अपन शशिमोहन कर आसरा देखे लागलक। ढेर रात पाछे शशिमोहन आलाय। ना कोनो बात विचार, ना कोनो प्रेम। पशु तेर झपट के धरलें। मुंह से अंग्रेजी दारू कर गमक। कोनो लेखे बिहान होलक। सब अपन काम में बाझल, केखो नवा कनिया कर ख्याल नहीं। कखन शशिमोहन उठलें, फिन ओहे ढेर रात गेले आलें, फिन ओहे किस्सा। 1.25 महीना तक कोशिश कर देखलक, मुदा शशिमोहन के कोनो असर नहीं। मालती पढ़ल लिखल छोड़ी के बुझते देरी नहीं लागल कि ई ठाठ बाट सब जमीन बेच के होएला और पति वकालत तो का करमें, आदमी होते होले ढेर। मुदा मालती कोनो पूछ देलक देतक होले गरह, तो हमरे से पूछे वाला के है किस। एक दिन शशिमोहन आपन संगे दूगो जनाना के लेले आनले, परिचय कराले। ई मने हमर संगी दोस्ती है, नाश्ता पानी करवाओ। अब मालती के अपन दुनिया अंधार बुझाए लागलक। दोष के देव? माय बाप, भरल पुरल परिवार, पढ़ल दमाद खोज के बियाह करलें। मालती शशिमोहन के समझाए खोबे, मुदा फिर ओहे बात, तोय जनी जाए हमर ऊपरे हुकुम चलावे, गोड़क जूता मुड़ी चढ़ी, साइस कर कोनो चलबे नहीं करे, और ससुर बड़वारी में डूबल बेटा कर कोनो दोष दिसबे नहीं करे। बात बात में ठोना। तनी पढ़ लिख लेलक तो अपने के का जनी बुझे लागलक। छात्र मने आज हमरे मालती कहनी कर बारे पढ़ली, इकर से हमरे के अपन पढ़ाई लिखाई कर संगे संगे समाज में अपन अच्छा ठाव बनाए चाहिए। आगे कहनी कर शेष भाग के अगला क्लास में पढ़ाओ। धन्यवाद।